परम स्नेही हे। बड़ा अनुभव है इस दास का, बड़ा अनुभव है इस दास का, बड़ा अनुभव है इस दास का, ओ बड़ा अनुभव है इस दास का। भाई, हमारा तो तजर्बा है, एक्सपीरियंस है। मैं वृंदावन में गया था, रमा रेती में, तो आने की सीट कंफर्म नहीं हो पाई, तत्काल में भी नहीं हो पाई। हमने कहा, राधा रानी, गुरुदेव भगवान, अब जनता तो बहुत ज्यादा होती है गाड़ियों में, आप जानते हो कितना हालात होता बुरा है। लोग जबरदस्ती भी थ्री टायर में पैसेंजर घुस जाते हैं, जनरल वाले भी, इतना रश हो जाता है। मेरी तो सीट भी कंफर्म नहीं। अब देखो, मैंने मन ही मन प्रार्थना की कि बांके बिहारी, ए राधा माँ, अब तेरे हाथ में है, अब डोरी तेरे हाथ में है, देखते हैं क्या बनता। मैं गाड़ी में घुस गया, थ्री टायर में घुस गया। तो देखो, एक सीट खाली पड़ी है, तो एक सज्जन ऊपर लेटे हुए थे। मैंने कहा कि इतना रश, सीट खाली कैसे हो सकती है? मैं वहां जाकर बैठ गया, वो सज्जन ऊपर थे, उसने मेरा वेश देखा, बोले, बाबा जी आओ। बोले, बाबा जी कहाँ जाना? मैंने कहा कि मैंने जाना पठानकोट तक, तो मेरी सीट कंफर्म नहीं है, वेटिंग लाइन में है, 3 नंबर टूटा नहीं है। बोले, सुनो, ये सीट मेरी ही है। मैंने कहा, आपकी? बोले, हमने दो सीटें करवाई थी, हमारा दूसरा साथी आया नहीं, सीट मेरी है, आप लेट जाओ, पूरा लेट जाओ। मैंने कहा, बांके बिहारी, तू सुन लेता। बंदो, दिल की फरियाद हो ना, बिहारी जी अपने भक्तों को कभी भी कहीं टूटने नहीं देते हैं, गिरने नहीं देते, वो संभाल लेते हैं। महाराज जी कह रहे थे, लुधियाना जा रहा हूँ, मेरी भाषा डोगरी है, पता नहीं समझ आएगी। मैंने कहा, नहीं, आप चलो वहां। तो महाराज कहते, इतना काम जमा, इतना जमा। महाराज खुद कह रहे कि वो स्वामी जी कह रहे थे कि अब आपको 2-3 महीने पहले बुला लिया करेंगे, खबर कर देंगे हम लोग कार्यक्रम की। इसलिए भगवान बड़े दयालु हैं, वो हमारी लाइव टेलीकास्ट करते रहते हैं। वो देखते रहते हैं, मेरा बंदा यार बहुत पीछे चलते हैं, उसके पीछे पीछे चलते हैं और हर हाल में उसकी रक्षा करते हैं, सहायता करते हैं, उसे मंजिल तक पहुंचा के ही दम लेते हैं। इसलिए कि बड़ा अनुभव है इस दास का, बड़ा अनुभव है इस दास का, कि बड़ा अनुभव है इस दास का, बड़ा अनुभव है इस दास का। आप भी आजमा लीजिए, आप भी आजमा लीजिए, कि आप भी आजमा लीजिए, आप भी आजमा लीजिए, ऐसे चुप ना रहा कीजिए, ऐसे चुप ना रहा कीजिए, ऐसे चुप ना रहा कीजिए, ऐसे चुप ना रहा कीजिए। राधे राधे कहा कीजिए, राधे राधे कहा कीजिए। वृंदावन में राधे राधे बरसाना मेरा, वृंदावन में राधे राधे बरसाना मेरा, वृंदावन में राधे राधे बरसाना मेरा, वृंदावन में राधे राधे बरसाना मेरा। यमुना तट पे राधे राधे, बंसी पट पे राधे, यमुना तट पे राधे राधे, बंसी पट पे राधे। बरसाना में राधे राधे, बरसाना में राधे, बरसाना में राधे राधे, बरसाना में राधे। जय जय श्री राधे श्याम। ओह् पिच्छे इक तार पाई ओड़ो थोड़ा। क्या कोई बड़ी गल्ल ऐ? ते इद्धर पाई ओड़ो इक बार। इक मिनट। ध्यानमूलं गुरु। पूजा मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, काफी समां पैह्ले तुस साढ़े दीनानगर तो श्याम सुंदर जी आए दे न, बड़े सुंदर भाव अपने सना दे हे। भजनें द्वारा, सत्संग द्वारा संगत गी निहाल करा दे हे साढ़े दीनानगर तो श्याम सुंदर जी। दिक्खो, हर साल दी तरह इस साल भी मां जगदम्बा शेरां आह्ली दी कृपा कन्नै साढ़ा एह् जग शुरू होई गेआ ऐ। एह् जग साढ़ा हर साल होंदा ऐ, इस साल भी माता रानी दी कृपा कन्नै होआ दा ऐ। तो अस किस लेई एह् जग करने आं कि साढ़े बार्डर इलाके विच सुख शांति बनी रवे और लोक धर्म कार्य कन्नै जुड़ी रौह्न, सत्कर्म कन्नै जुड़ी रौह्न, लोकें दे अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न और माता रानी दी जोत घर घर दे विच नवरात्रें दे विच जगे। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। तो दूसरा एह् ऐ, तुसें पता ऐ जग परसों दा शुरू होए दा और 26 तरीक सिद्धा चलना ऐ। तो मैं चाहना कि सारे आओ, संतें दे प्रवचन सुनो, सत्संग सुनो, जगशाला दियां परिक्रमा करो। उस महा नव चंडी जग विच आहुतियां देओ, होम करो, अपना कल्याण करो। समझ लैओ कि तीर्थ सारे चलिए इस जहाज ग्राउंड सतवारी दे विच आए दे, जित्थे सत्संग होन, जित्थे संत होन, जित्थे हरि कथा होवे, उत्थे प्रयाग भी चलिए औंदा, गंगा जमुना सरस्वती भी चलिए औंदी। तां आखे दा, मुद मंगल में संत समाज, जो जग जंगम तीर्थ राज। जेड़ा संतें दा समाज होंदा, ओह चलदा फिरदा तीर्थ राज प्रयाग होंदा। प्रयाग ते तुस समां भन्नियै जागे ओ, पैसे खर्चियै जागे ओ, फिर उत्थे डुबकी लागे ओ ते फिर प्रयाग दा तुसें महत्व मिलग। पर मुद मंगल में संत समाज, तुलसीदास आखा दे, जेड़ा संतें दा, एह संतें दा समाज चलदा फिरदा तीर्थ राज प्रयाग। इत्थे चलिए नहीं जाने पौना, इत्थे तीर्थें चलिए ते तुसें आनियै आदे न संत महापुरुष लोग। बोलो भारत के संतों की। संत भारत देश विच गै मिलदे न। भारत देश उपजाऊ भूमि ऐ जेह्ड़ी संतें गी पैदा करदी ऐ। पूरे वर्ल्ड दे विच इस भारत दे संत जेह्ड़े परमात्मा दी महिमा सनाइयै समाज गी ठंड पा दे न, समाज दा भला करा दे न। बड़े बड़े बाहरले मुल्कें दे अंग्रेज भी आनियै इत्थे दर्शन करन आवा दे न, शांति गी प्राप्त करने वास्ते। पैसा शांति नहीं दिंदा, शांति मिलदी है परमात्मा दे भजन विच, ईश्वर दे भजन विच। तो माता रानी दे आशीर्वाद कन्नै दो दिन ते चलो मौसम खराब रेहा, अज्ज थोड़ा जिहा माता रानी ने किरपा कीती है। एह् जेह्ड़ा साला बाद असेंगी मौका मिलदा ऐ संतें दे दर्शन करने दा, इस समें नवरात्रे चला दे न, मते संत जेह्ड़े इस मौके गुप्त होई गेदे न, साधना करा दे न। मैं कल दा केइयें संतें महापुरुषें गी फोन करा दा हा, ओह् आखा दे, "महाराज, नवरात्रें च अस बाहर नहीं निकलदे, साधना करने।" फिर भी अस प्रोग्राम बना दे आं कि इस सतवारी विच विराट इक संत समाज कट्ठा करने दा। होई सकदा अज्जै कल्लै च कोई डिसाइड होई जाए। तुस देखगे सतवारी संतें कन्नै गै भरोची दी लब्भग इस्सा जग दे विच, जे माता रानी ने चाहेआ। संत गै संत लब्भग इत्थै। तुस आखदे कि अस सतवारी आं जां प्रयाग? हजारें दी तादाद उस दिन संत दे दर्शन करन आई। इ'यां भी चाहना कि इद्धर भी ऐसा होए। पर चलो दिक्खो, बंसी आह्ला केह् करदा, माता रानी केह् करदी ऐ। एह् नेत्र इसलिए दित्ते दे न भगतें संतें दे दर्शन करने लेई, कन्न इसलिए दित्ते दे न हरि कथा सुनने लेई, जीभा इसलेई दित्ती दी ऐ जेह्ड़ा तुस हून कीर्तन करा दे जे। श्री राम जय। बोलो शंकर भगवान। अज्ज दिक्खो, हर पासै माता दियां चुन्नियां गै चुन्नियां नजर आवा दियां न। इ'यां सेही होआ जि'यां माता रानी अज्ज आई। जयकारा शेरां वाली दा। कल मैं आखा दा हा ना, कल असें माता गी सद्देआ हा, अज्ज इ'यां लग्गा दा ऐ चमुखे कि माता रानी लाल लाल चोला पाइयै सत्तो आह्ली आई, आई। दिक्खो माता रानी। जित्थै ओह्दा गुणगान ऐ, जित्थै ओह्दी कथा ऐ, उत्थै ओह् की निं आग महाराज जी? भगवान आखदे, "मैं कोई अयोध्या निं रौंह्दा, मैं कोई बैकुंठ निं रौंह्दा, ना वृंदावन रौंह्दा, मैं उत्थै रौंह्दा।" इत्थै इ'यां मेला लगदा जा। कौन आवा दा? एह् देवता आवा दा। नेईं ते कौन इत्थै आवा दा? तो मैं सना रहा हा, बड़ा सुंदर साढ़े श्याम सुंदर जी तुसें भजनें द्वारा कीर्तन सना दे। तुस इन्ना कीमती समां भन्नियै घर आए ओ, किस लेई आए ओ? इस लेई आए ओ, चलो सत्तो आह्ली संत आए दे होंदे, कन्नै उं'दे दर्शन करने आं, कन्नै इस भयंकर कलयुग दे विच थोड़ा चिर भगवान दी कथा सुनने आं। सिग्नल ब्लर होआ दा। जिन्ना चिर अस भगवान दी कथा च बैठे दे होन्ने आं, इन्ना चिर अस भगवान दी गोद विच बैठे दे होन्ने आं। इन्नी शांति, इन्ना मजा कुतै भी सत्संग कीर्तन होआ दा होग, किन्ना मजा आंदा। क्योंकि सत्संग विच मेरा नारायण, मेरा गोविंद, मेरा भगवान। सवेरे 5 बजे दे में सारे बंदे बुलवाए दे, ला त्यारी करो, गुड्डियां लाओ, झंडे लाओ, चुन्नियां लाओ। सवेरे 5 बजे हून न्हाता मैं। सड़क सोती ही सारी। अज्ज दिक्खो सड़क। कहदे, "मेरी मां ने आना ऐ, शेरां आह्ली ने आना ऐ, देवतें आना ऐ।" जिसलै थुआड़े घर कोई औंदा, तुस ओह्दा स्वागत लेई घरा गी साफ नहीं करदे? करदे ओ नी? चाऽ। शिव जी आखदे, "पार्वती, जित्थे चाऽ होए, उत्थे मैं दौड़दा जन्ना।" चाऽ मीनज श्रद्धा। कर्म करना श्रद्धा कन्नै। जे श्रद्धा दे बगैर कर्म कीता जाए, समां भी बर्बाद जंदा ते खर्चे दा पैसा भी बेकार जंदा। चाऽ होवे। अज्ज 5 बजे दा मैं लग्गे दा हा, पूरी सड़क सोती, जाइयै दिक्खो, पूरे सड़कें पर चूना खलारेआ आपूं। अज्ज दिक्खो बाहर सारे बंदे लाए दे हे मैं, दिक्खो गुड्डियां। सत्तवाली दे साढ़े फौजी साहब मिगी बड़े अच्छे लग्गे। कुद्धर गे ना, ओह् बैठे दे ने इत्थै। आहा, एह् फौजी खड़ा हो गया। एह् बंदे दे दर्शन करो महाराज जी, सच नहीं आखदा। एह् बंदा अजे भी सुत्ते दा उट्ठेआ ते आई गेआ। हून 2-3 दिन बरखा हा, बड़ा खलार पेदा, थोड़ा खलार है। एह् बंदा सवेरे सवेरे आई गेआ, "महाराज, केह् सेवा?" महां, "यार, सेवा एह् ऐ कि आश्रम दिक्खियै मिगी रोना आवा।" "केह् गल्ल?" महां, "त्यारी ऐ।" आखदा, "ते हुकम करो महाराज जी।" महां, "करगा सेवा?" आखेआ, "आहो।" महां, "पैह्ले सारियां गुड्डियां ला।" एह् बंदे ने ते मैं द'ऊं बंदे गुड्डियां लाई। एह् बंदा लांदा जा ते मिगी पता पौड़ी फटी। क्योंकि चाऽ खुश होई गेआ। दिक्खो, सेवा ओह् होंदी जेह्ड़ी गुरु गी खुश करे। जेह्दे पर गुरु खुश ऐ, ओह्दे पर परमात्मा खुश ऐ, देवता खुश ऐ। केह् लेइयै जाना शरीर? कैह्दे वास्ते शरीर? मिट्टी सुआह बननी ऐ एह्। इसी कैह्ली समझी समझियै रक्खा दे ओ? मैं सड़का बिच झाड़ू मारा दा हा, रड़का मारा दा हा, बंदे आखे, "सुन, सुन, सुन।" मैं आखेआ, "यार, इत्थे कैह्दी शर्म ऐ? शर्म ऐ शराब पींदे, शर्म ऐ जुआ खेलदे।" संगतां आनियां न, रब दा रूप इत्थै, भगवान दी कथा होनी, संत आने, इत्थै कैह्दी शर्म ऐ? कैह्दी शर्म ऐ? शर्म गंदे कम्म करदे आनी चाहिदी बंदे। अज्ज सेवा नहीं शरीर कन्नै अस करा दे, जेह्दे कन्नै सानू फल नहीं लब्भा। जब तक इस शरीर कन्नै मनुक्ख सेवा नहीं करग, तब तक बंदे दा कल्याण नहीं होना। पैह्ले भी नहीं होया ते अज्ज भी नहीं होना। पैसा देने आह्ले बड़े ने, पर शरीर कन्नै कम्म करने आह्ला कोई नहीं रेहा। मैं हून लुधियाने गेदा हा, इस जग दे पैह्ले लुधियाने प्रोग्राम चला दा हा, उत्थों मैं इक आश्रम दे विच गेआ। सुनेओ, देवी भी कन्नै, श्याम पंत भी कन्नै, संजय भी कन्नै। ओह् संत साढ़े अरनिये आश्रम च आए हे, जस देवानंद महामंडलेश्वर, ओह् भी सुना दे होने। क्योंकि जेह्ड़ा समागम चला दा, सत्संग चला दा, दुनिया इन्नी इत्थै बी बैठी दी जिन्नी लोक घर टीवीएं च लाइयै सुना दे होंदे, देशें विदेशें च सुना दे, तुसें दिक्खा दे लोक। उस आश्रम दे विच गेआ, कुछ लेइयै औना चाहिदा बंदे ने। जिसलै गे ते अग्गे कुछ सेवादार पेंट करा दे, सफेदी करा दे, पेंट करा दे। संत सारे, सारे संत गै हे। में आखेआ, "यार, तुसें एह् केह्ड़े कपड़े पाए दे सफेदियें आह्ले?" महाराज जी आखन लगे, "महाराज, एह् सारे सेवादार ना साढ़े। इत्थै मुल्लें सेवा निं होंदी," आखा दे। इस आश्रम च मुल्लें सेवा निं होंदी, इस आश्रम च फ्री सेवा होंदी। दिक्खो, सारे सेवक लग्गे दे, सब साधु लग्गे दे, सब साधु। कोई पेंट करा दा, क्योंकि उं'दा बी समागम आने आह्ला, कोई बेह्ला निं ऐ। कोई पेंट करा दा, कोई सफेदी करा दा, कोई झाड़ू मारा दा। आखदे, "महाराज, इक बी बंदा इं'दे बिच पैसे लैने आह्ला नहीं।" में आखेआ, "जित्थै इ'यै नेह् लोक होग ना, ओह् आश्रम जिंदगी दे बिच सब तों तरक्की ज्यादा करदा।" केह्ड़े आश्रम दा भट्ठा बौंह्दा, केह्ड़े घरा दा भट्ठा बौंह्दा, जित्थै सब लोक नकम्मे होई जांदे? पैह्ले झाड़ू मारा करो, दिक्खेओ घर कुत्थै जंदा, सुखी होई जांदे। फिर झाड़ू मारने दे बाद च जेह्दे घर तारें दी सामां ब्हारी, ओह्दे घर कृष्ण मुरारी। ते जेह्दे घर दपैह्री ब्हारी, ओह्दे घर रोग ते बमारी। गल्लां स्हेई, हस्सना निं, सुखी हो। एह् सुखी होने आह्ली क्लास ला दा में थुआढ़ी। जिस घरा विच, जिस आश्रम विच ब्हारी निं बज्जग, जूठे भांडे पेदे रौह्ग, उत्थै गरीबी औंदी। इन्नी गरीबी होई गेई। भारत देश दे रौह्ने आह्ले ऋषियें मुनियें दी संतान, हैं? इन्नी दलिद्री होई गेई कि रुट्टी खाइयै अस प्लेट बी जूठी छोड़ी ओड़चै। भूत बन गे, प्रेत बन गे। एह् ते भूतें प्रेतें दा कम्म ऐ। नारायण। तो देवतें मिनाक पर्वत गी आखेआ, "सुन्ने दा प्हाड़।" कन्न धरोइयै सुनो। ते एह् हनुमान दी परीक्षा लै हां भला, राम दा कार्य करने जा दा, करी लैग। आखदे न राम दा सेवादार ऐ। इक जगह में सत्संग करा दा हा, इक बंदा आखा, "महाराज, सत्संग केह् करा दे ओ ते सिद्धी सिद्धियां मिगी गल्लां ला दे ओ।" ओ महा, भ्रा मेरेआ, मिगी ते तेरे कन्नै बाकफी गै नेईं, तुगी कैह्दियां गल्लां लग्गी गेइयां? तुगी ते में पैह्ली बारी दिक्खेआ। आखा ना, सिद्धियां गल्लां मिगी लग्गा दियां। ते महा, जे तुगी लग्गा दी, ओह्कड़ियां कमियां न तेरे च, कड्ढ ओह्कड़ी गंदाई बाह्र। तुस निं सोचेओ कि सानू गल्लां ला दा, जे लग्गा दियां न ते ओह्कड़ी त्रुटि थुआढ़े च, ओह्कड़ी कमी थुआढ़े च। नारायण। सानू महाराज कोई सानू गल्ल लग्गे ना, अस रातीं सौंदे निं, एह् गंद कड्ढना बाह्र, एह् कमी ऐ साढ़े च। इस गंदा गी बाह्र सुट्टना ऐ, उसी कमी गी दूए दिन अस सुधारने होन्ने। साढ़ा एह् सूल ऐ। सत्संग च जाके कोई गल्ल लग्गग, सच रहना, ओह् गंद साढ़े अंदर ऐ, उस गंदा गी बाह्र सुट्टना ऐ। ओह् गंद कन्नै लेइयै निं जाना। इस करियै कोई खरगोश ना, खरगोश, ते खरगोश दे सामने आई कुत्ता, ते खरगोशा ने अपनी अक्खां बंद करी लेइयां। भई मिगी कुत्ता नेईं लब्भा दा। इन्ने बारी कुत्ते ने अनधौन फड़ी। दस, अपनी अक्खां बंद करी लेइयां कुत्ते, खरगोशा। भई मिगी कुत्ता नेईं लब्भा दा। अड़ेआ, तू अक्खां अपनियां बंद, कुत्ते गी ते निं लब्भा। अस बी कुतै ऐसे ते निं होई गे? सावधान होई जाचै। मतलब खरगोशां दे लेखा कुतै काल मुंडी मरोड़ी ओड़े साढ़ी, फिर केह् करगे? ते जे अच्छे कर्म कीते दे होङन, नेकियां कीती दियां होङन, परोपकार कीते दे होङन, ते फिर कबीर आंह्गर लेखा तुसेंगी डर कोई नहीं। कबीर आखदा, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद।" आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परमानंद। कबीर आखदा, मरना भी मेरे लेई स्वर्ग ऐ। क्यों? कि मैं अच्छे कर्म कीते दे ना, भगवान दा भजन कीते दा। नारायण कृष्ण वासुदेव। ते देवतें आखेआ, "एह् जेह्ड़ा हून माह्नू दी परीक्षा लाओ, परीक्षा लाओ, भला एह् राम दा कार्य करी सकदा?" ओह् महाराज जी, समुंदरा दे बिच जिसलै हनुमान समुंदर पार करा दा हा, लंका जा दा हा, क्योंकि हनुमान उप्पर राम दी कृपा हा। जेह्दे उप्पर सतगुरु दी कृपा होऐ ना, जिंदगी दे बिच कदें ओह्दी हार नहीं होई सकदी, ओह्दा पुट्ठा भी सिद्धा पौंदा ऐ। ते बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। हार उस चेले दी होनी ऐ, जेह्ड़ा चेला नकम्मा हो, ओह्दी हार होनी। हनुमान उप्पर गुरु दी कृपा हा, राम दी कृपा हा, मां प्यो दी कृपा हा। तो फौजी लग्गा, मैं लग्गा, मेरे कन्नै केईं बंदे लग्गे। ते जे मैं भी उप्पर कंबल लेइयै सेदा रौंह्दा, ते इत्थै जि'यां 2 बजे अस आवा दे आं, ते फिर केह् बनदा उत्थै महाराज जी? उस्सा समें सुन्ने दा प्हाड़ प्रगट होए, सुन्ने दा प्हाड़। सुन्ने दा प्हाड़ जिसले बिच्चा प्रगट होया समुंदरा चों, मिनाक पर्वत, देवतें आखेआ, "चलो बसोआई लै इसी।" हनुमान 100 योजन समुंदर पार करना हा, समुंदरा दा कोई पार नहीं होंदा, चल बसोआई लै इसी। थक्की गेआ होना, राम दा कार्य ऐ, थोड़ा सहयोग करी लैचे, सहयोग करो सारे राम दे कार्य च। एह् माता रानी दा कम्म ऐ, शेरां आह्ली दा कम्म ऐ, शेरां आह्ली साढ़ी सारें दी सांझी ऐ। एह्दे च कोई इक द'ऊं दा कम्म ते है। नारायण। हनुमान गी मिनाक पर्वत आखा दा, "बसोई लै, थक्की गेआ होगा।" हनुमान आखा दे, "राम के काम में विश्राम कहाँ?" देवतें परीक्षा लेई, सुन्ने दा प्हाड़ ऐ, भला लालच ते नहीं है अंदर? लालची बंदा राम दा कार्य नहीं करी सकदा। सुना दे ओ? देवतें तां परीक्षा लेई, जे लालच होया ते फिर नहीं एह् सीता दी खोज करी सकदा। सीता कौन है? भक्ति। सीता कुसी आखदे? भक्ति कौन पाई सकदा? जेड़ा लालच कोलू परे हो, जिदी दृष्टि सिर्फ राम आले पासे, गुरु आले पासे, जिसी गुरु दा आखना बंद करी बैठे दा, समझ लो नकम्मा बंदा। ते जिसी गुरु बार-बार फोन करियै कम्म दस्सा दा, ओह् सोचे भी भागें आह्ला सतगुरु दी हिरदे च बस्से दा, तां गुरु महाराज मिगी फोन करदे न, तां गुरु महाराज मिगी कम्म दसदे न, क्योंकि गुरु दी कृपा ऐ मेरे उप्पर। और जिसी गुरु कुछ आखना गै बंद करी ओड़े, समझ लैओ कि ओह् गुरु दी नजरें च फेल होई गेदा ऐ। महाभारत दे विच लिखे दा ऐ, महाभारत दे विच भीष्म पितामह आखदे न, हे धर्मराज युधिष्ठिर सुन, जेड़ा बंदा अपने सतगुरु गी खुश करी लैंदा ऐ, ओह्दे लेई परमात्मा दे घरा दे दरवाजे खु'ल्ली जंदे न। महाभारत दे विच, और महाभारत पंजवां वेद ऐ। कृष्ण वासुदेव। सुन्ने दा प्हाड़ हनुमान गी आखा दा, "बसोई लैओ।" भला देवतें सोचेआ जे लालची होए ते आखे, "सुन्ने दा प्हाड़ ऐ, दिक्खियै ते बड़े बड़े दी जीभ ललचाई आनी है।" काम में विश्राम करना, मेरे को सोने का टाइम नहीं है, क्योंकि मैं राम कार्य करना। जे मैं बसोंदा रेहा ते राम का कार्य नहीं हो। महाराज जी, जे तुस एह् गल्ल आखो, अस बुड्ढे नहीं होंदे। मन के हारे हार है, मन के जीते जीत। जेह्दे अंदर भक्ति होवे, श्रद्धा होवे, ओह् बुड्ढा होवे बी जवान होंदा। गुरु अमरदास गुरु बनने गए, तीसरी पातशाही 85 साल की उम्र होई। जिसलै ओह् गुरु दे डेरे गेआ सेवा करन, नाम लिया जिस, 85 साल दी उम्र ते गुरु दे डेरे गेआ, 22 बारी तीर्थ यात्रा कीती ही, कक्ख नहीं लब्भा, लब्भना भी नहीं। ते गुरु ने फिर सेवा, गुरु कोल गया, गुरु ने आखेआ, "कि'यां आया?" आखन लगा, "महाराज जी, नाम नहीं सकदा।" ओह्दे कोल टैम नहीं। किलोमीटर ब्यास नदी ऐ। इस शरीर कन्नै सेवा नहीं करगे, ओह् थुआढ़ा नहीं कल्याण होना, नहीं होना, नहीं होई नहीं सकदा। अपने गुरु दा घर मन्नी लैओ। सवेरे उट्ठा करो, मंदिर च झाड़ू मारा करो, उट्ठा करो, मूर्तियें गी साफ करा करो। समझ लैओ, साढ़े गुरु दा घर ऐ मंदिर ऐ जेह्ड़ा। मंदिर ते भगवान दा घर ऐ। मंदिर गी साफ करा करो। कुंभकर्ण अगर खाना, सौना, खाना, सौना, खाना, सौना, ते फिर बेमौती मरना, हनुमान आंगर लेखा बनना, हनुमान आंगर बनना। उन्नै आखेआ, "7 किलोमीटर ब्यास आ जा, पानिया दी गागर लेई आना घर, 4 बजे उट्ठियै।" स्याल, जनवरी म्हीना, मारू स्याल, आपे नठदा ही, पर उसी रब चाहिदा। जिसी रब चाहिदा, ओह् नठदा नहीं, नठदा नकम्मा बंदा। नठदा जेह्दे च श्रद्धा नहीं होंदी, नठदा जेह्दे च विश्वास नहीं होंदा। अंधविश्वासी नठदा, बगैर श्रद्धा आह्ला बंदा नठदा। जेह्दे अंदर विश्वास होवे, श्रद्धा होवे, सज्जनो, उसी धक्के भी मारो, कदें भी नहीं नठदा, कदें भी नहीं नठदा। क्योंकि उन्न अपनी मंजल पानी होंदी। जिसी मंजल चाहिदी ऐ, तो तुसें सारा पता, 85 साल दी उम्र च 4 बजे उट्ठियै गागर लेआंदी पानिया दी, गर्म करियै गुरु गी नवालना। सारे आखन लगे, "बेवकूफ होई गेई, पागल होई गेई, सदाई होई गेई।" आखदे र'वो तां केह् बिगड़ी गेआ? कैह्दी शर्म ऐ? हून सवेरे दी सड़का च झाड़ू मारा, कैह्दी शर्म ऐ अपना? जाओ आखो, "कोई साथी झाड़ू मारा, मेरा केह् घसी जाना, मेरा केह् बिगड़ी जाना?" हां, बिगड़ना उसलै जिसलै भी कोई गंदा कम्म करदा। भाई, मेरी चाऽ, मेरी मां दा जग चला दा, मैं मारना ऐ, मैं सफाइयां करनियां न, मैं इन्ने दिन टिल्ल मारना। क्यों? मिगी चाऽ, श्रद्धा ऐ। मिगी कोई लालच थोड़े, कोई स्वार्थ थोड़े, मिगी ते इक चुआनी भी नहीं इत्थूं लेनी, इक लाल पैसा भी नहीं इत्थूं लेना। 20 साल होए, कोई बंदा दस्से, 1 रपेआ इत्थूं लेइयै गेआ। कोई बंदा दस्सी नहीं सकदा कि अले अले साहब ने इक चुआनी इत्थूं लेती। केह्ड़ा बंदा अपना टब्बर लेइयै मुफ्त बाबा दा इत्थै 9 दिन? कोई दस्सी नहीं सकदा कि लाल पैसा लेइयै गेआ है। सिर्फ केह् ऐ, एह् जेह्ड़े गरीब लोक न बेचारे बार्डर दे, इ'नें बेचारे दूर कुत्थै जाना ऐ? इ'नें कुत्थै फुर्सत, कम्मा काज आह्ले लोक न एह्? एह् कुत्थै जाङन हरिद्वार सत्संग सुनन? एह् कुत्थै जाङन वृंदावन? कुत्थै जाङन प्रयाग? मेरा इक गै लक्ष्य ऐ, इस बार्डर इलाके दे बिच चलो, साला दा 9 दिन बेचारे इत्थै गै संतें दे दर्शन करन ते भगवान दा नाम सुनन। इ'यै जेहा संत लब्भग दुनिया बिच? लब्भग इ'यै जेहा संत? तां आखदे कि संतें दा रिण निं कोई मुकाई सकदा, संतें दा कर्जा निं मुकदा। नारायण। 26 जेह्ड़ा इस बारी सुहाने सम्मेलन होआ, ओह्दे बिच मेरा मीडिया ने इंटरव्यू लेआ, तुस दिक्खी सकदे ओ ओह्दे बिच। बिश्नाह इक सभा होई ही, सारा मीडिया उत्थै कट्ठा होआ स्कूल दे बिच। ते मिगी उ'नें पुच्छेआ हा, "महाराज, सुहाने बिच गऊ गोपाल जग होआ दा, ओह्दे बारे च केह् ऐ?" में आखेआ, परम पूजनीय संत श्री द्वारकानाथ शास्त्री दा अस सारी दुनिया रिण नहीं मुकाई सकदे, कर्जा नहीं मुकाई सकदे। जिस बंदे ने नंगे रेहियै, नंगे पैरें रेहियै, लक्क डोरी बन्नियै, 8 साल सुत्ता नहीं, दिन रात घर घर, ग्रां ग्रां जाइयै लोकें गी जगाया, इ'यै ले महापुरुषें दा रिण मुक्की सकदा ऐ? इ'यै ले साधुएं दा रिण मुक्की सकदा ऐ? इ'यै ले ऋषियें दा रिण मुक्की सकदा ऐ? में आखेआ, अस सिरा दे भार बी कदें चलियै ओह्दा रिण मुकाचै ते साढ़े कोल नेईं मुकदा। मुक्की सकदा महाराज? अज्ज ते बंदा इस घोर कलयुग दे बिच इन्ना लोभ ने अन्ना करी ओड़े दा, लालच ने अन्ना करी ओड़े दा, धृतराष्ट्र आंग लेखा, दुर्योधन आंग लेखा, कि बंदे गी आखना होवे ना कि यार, एह् इत्थूं कक्ख चुक्की ओड़दा, आखदा, "पैह्ले पैसे दे।" कक्ख चुक्कने दे बी पैसे दे। एह् हालत है धृतराष्ट्र दी ते दुर्योधन दी, ते तां भट्ठा बेही गेआ हा कौरवें दा। इक मोह ते इक लोभ बंदे गी अन्ना करदा ऐ। तो सुन्ने दा प्हाड़ कैह्ली देवतें प्रगट कीता? हनुमान दी परीक्षा लैने वास्ते। मिनाक पर्वत सुन्ने दा हा, प्रगट कैह्ली कीता? भला लालची बंदा ते नहीं जेह्ड़ा सीता दी खोज करन जा दा? लालची बंदा भक्ति नहीं पाई सकदा। सीता कौन है? भक्ति। भक्ति दी खोज करनी होवे ते लालची कोई होई सकदी? हनुमान दी देवतें तां परीक्षा लेई कि सुन्ने दा प्हाड़ प्रगट करने आं, लालची होग ते आपे इत्थै गै पुट्ठा पेई रौह्ना। पर मिनाक पर्वत आखा दा, "हनुमान जी बसोई लैओ, थक्की होगे ओ, 100 योजन समुंदर बड़ा ऐ।" हनुमान ने आखेआ, "जेह्ड़ा राम दा कारज करग, ओह्दे कोल विश्राम कुत्थै महाराज जी? जिसलै राम दे कार्य लेई निकलो ते फिर विश्राम, फिर विश्राम कुत्थै?" देवते सप्पिये दिक्खा दे हे, हनुमान दी परीक्षा लै दे हे सप्पिये। ना इसी सुन्ने दा लालच आया, और केह्ड़ा इसी राम दिक्खा दा, राम ने ते भेजी ओड़े दा हा। एह् बी नहीं सोचा करो कि गुरु खरे सानू हैनी दिक्खा दा। महाराज जी, गुरु लुधियाने बैठे दा होवे ते तुसें दिक्खा दा होंदा, तुस केह् करा दे? गुरु दियां ज्हारां अक्खां होंदियां। मते ते केईं बारी अस स्वार्थ दी खातर इन्ने चलाक होई, चलाक बंदा अग्गें नेईं बधी सकदा। चलाक बंदे लेई परमात्मा दे बी दरवाजे बंद, गुरु दे बी दरवाजे बंद। जिस सेवा च लग्गना, सोचना, "मेरा रब्ब मिगी दिक्खा दा ऐ।" एह् निं सोचना, "आपे केह्ड़ा दिक्खा दा सानूं?" जिसलै साढ़े अंदर एह्कड़ी भावना आंदी कि जेह्ड़ा कोई सानू दिक्खा दा ऐ, उस मौके साढ़े कोल पाप होंदा ऐ। ते जिसलै असेंगी एह् पता होवे कि यार सतगुरु मेरा दिक्खा दा ऐ, अस ऐन बरीकी कन्नै सेवा करगे। कोई गुरु ते ओह्दे दो चेले। मैं कल दिक्खा दा हा, मैं अंदर, ठंड ते अंदर बड़ी ऐ, सत्संग करियै सारे भांडे जूठे इत्थे रेही गे, नट्ठी गे सारे। ओह् जिसलै मैं निकलेआ बाहर, मैं आखेआ, "एह् भांडे?" आखदे, "चली गे सारे।" मैं आखेआ, "वाह, मौजां निं लग्गियां, एह् मौजां बज्जी गेइयां।" ते मैं बी आखेआ, "हून मंजाने इं'दे कोल ना, आपे कल आनियै मांजने।" महां, "कोई निं मांजेओ, आपे कल मांजने।" पर ओह् लग्गी पे दो चार जने जेह्ड़े ऐ हे, उ'नें शर्म कीती मेरी ते ओह् लग्गी पे। यार, इन्ने चलाक कि'यां बनी गे अस? 20 साल दा केह् सिक्खेआ असें? कि'यां सानू एह् ज्ञान निं होआ दा, साढ़े अंदर की निं गल्ल जा दी कि यार, केह्ड़ा कर्म करियै जाचै जेह्दे कन्नै साढ़ा गुरु बाद च खुश होवे? गुरु खुश ऐ ते रब खुश ऐ। मैं निं आखा दा, गीता आखा दी ऐ, "जो गुरु का भक्त है सो मेरा भक्त है, जो गुरु का सेवक है वो मेरा सेवक है।" जेह्ड़ा गुरु दी सेवा सब तों उत्तम कर्म ऐ। ते जेह्ड़ा गुरु घर ऐ, गुरु दी सेवा होऐ। गुरु दी सेवा एह् थोड़े कि गुरु गी संतरे सिद्धियै खलाई ओड़े जां गुरु दे पैर दबाई ओड़े। एह् गुरु घर गुरु दी सेवा ऐ। एह् गुरु घर गुरु दी सेवा। मैं तुसें जगा ना, मैं तुसें स्वार्थ कोलू ठुआला ना। मेरा कक्ख निं बिगड़ना, मेरा कुछ निं बिगड़ना एह्दे च, लेकिन अपना निं बगाड़ो, अपना मत बगाड़ो। एह् समझी आओ, रब दे घर आए दे आं, ऐसा सुंदर कर्म करियै जाचै, साढ़े जाने दे बाद च गुरु साढ़ी गल्ल करे। सैल लगदा बंदा। सैल लगदा, बड़ा अच्छा लगदा होंदा। मैं कल भी तुसें सनाया, तुस ब्यूटी पार्लर च 1 घैंटे लेई 40,000 रपेआ देई आंदे, सुंदर होने लेई दिंदे हो? 40,000। इक घर मैं गेआ हा, ब्याह दा सत्संग हा पिच्छे, ते मैं आखेआ, "जिस कुड़ी दा ब्याह, देओ उसी आशीर्वाद देचै।" कुत्थे आखे दे, "मारो, परसों दी ब्यूटी पार्लर च बैठी, परसों।" मैं आखेआ, "ओह् कैह्दे लेई?" आखदे, "40,000 रपेआ देना ऐ।" मैं आखेआ, "कैह्दे लेई?" "एह् सैल होने लेई।" "महाराज जी, किन्ने दिन?" "1 घैंटे लेई सैल।" पर तुस सत्तो आह्ली सत्संग जाओ, संत तुसें सारी उम्रा लेई सोह्ने बनाई ओड़दे। सारी उम्रा लेई सोह्ने बनाई ओड़दे। मैं सना दा हा, तुसें गल्लां ते नहीं लग्गा दियां, हैं? मैं कैप्सूल देआ ना तुसें, गल्लां ते नहीं लग्गा दियां, गल्लां नहीं ला दा मैं। मैं चाहना कुतै भी जाओ ते तुस पास हो, फेल नहीं हो, पास हो। गुरु गोबिंद सिंह है ना, गुरु गोबिंद सिंह, ते गुरु गोबिंद सिंह दा जिसले मुगलें कन्नै युद्ध चला दा हा, ते गुरु कन्नै सिर्फ 40 सिख रेही गे चेले, ते जेह्ड़ी मुगलें दी सैना हा, ओह् करोड़ें दे स्हाबा हा। ते जिसलै उ'नें 40 सिक्खें दिक्खेआ, ते अग्गें ते इ'यां समुंदरा आंह्गर लेखा सैना, अस 40 बंदे केह् करगे? सुनियो गल्ल। ते ओह् गुरु गी छोड़ियै गै नट्ठी गे। आखन लगे, "भाई, असें निं ओह् लड़ना, अस चले आं, असें मरना थोड़े।" गुरु ने आखेआ, "सोची लैओ।" आखन लगे, "सोची लेआ, अस चले आं।" चली गे घर, सुनेओ गल्ल, जिसलै घर गे ते उंदियें सिंगड़ियें पुच्छेआ, जनानियें, उन्नै आखेआ, "तुस कि'यां आए गुरु गी छोड़ियै? गुरु गी कल्ले छोड़ियै कि'यां आए?" आखन लगे, "अस गुरु दा त्याग करी आए आं, गुरु गी छोड़ी आए आं।" ते सिंगड़ियें आखेआ, "लओ, चूड़ियां पाई लैओ ते अंदर बवो, तलवारां देओ हून सानू।" सिंगड़ियें केह् आखेआ? उन्नै आखेआ, "चूड़ियां पाई लैओ ते अंदर बवो, तलवारां देओ सानू, गुरु गी छोड़ी आए ओ नलायको, औखे टैम गुरु गी छोड़ी आए ओ, अगला दरवाजा बंद करी आए ओ, पाई लैओ चूड़ियां ते अंदर बेही जाओ ते देओ तलवारां सानू।" सिंगड़ियें बन्ने मनासे, सिंगड़ियां बड़ियां शेरनियां, चली पेइयां महाराज जी। शर्म आई उंदे सिंगें गी, आखन लगे, दौड़दे आए वापस ते गुरु कोल आनियै रोए, "गुरु जी, माफ करी ओड़ो, माफ करी ओड़ो, साढ़ियां सिंगड़ियां साढ़ियां अक्खां खोली ओड़ियां, साढ़ियें सिंगड़ियें जेह्ड़ा साढ़े अंदर न्हेरा होई गेदा हा, ओह् दूर करी ओड़ेआ, माफ करी ओड़ेआ। एह् जेह्ड़ा असें तुसें लिखियै दे दे आं सर्टिफिकेट, एह् फाड़ी ओड़ो गुरु जी। जे फाड़ेआ निं तुसें, साढ़े लेई अग्गें बी गुरु दे दरवाजे बंद होई जाने न। फाड़ो, अस थुआड़े कन्नै मरने गी त्यार आं।" उस्सै मौके गुरु ने ओह् फरमान फाड़ेआ। तुसें गुरु गोबिंद सिंह दा फोटो अंबरसर दिक्खेओ, गुरु इ'यां फरमान फाड़ा दा। हैं? गुरु ने आशीर्वाद दित्ता, 40 सिंह करोड़ मुगलें कन्नै लड़ियै ते जित्त प्राप्त कीती। तां गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "1.25 लाख से एक लड़ाऊं, तब गुरु गोबिंद सिंह कहलाऊं।" जेह्ड़ा पूरा गुरु होंदा ना, ओह् अपने चेले गी नकम्मा निं बनन दिंदा, कदें निं ओह् नकम्मा बनन देग। उ'नेंगी पता, नकम्मा बंदे दा लोक बी बर्बाद होंदा ते परलोक बी बर्बाद होंदा। ओह् इत्थै बी खड्डे च ते अग्गें बी खड्डे च। इस करियै पूरा गुरु गी पता होंदा ऐ, इस करियै ओह् अपने चेले गी कदें नकम्मा निं बनन दिंदा, उसी उद्यमी, मेहनती बनांदा। उसी पता ऐ कि एह्दा लोक बी बनाना ते परलोक बी बनाना। ते देवते बदलें दे ओह्ले छप्पियै दिक्खा दे हनुमान गी। जिसलै हनुमान ने ना सुन्ने गी दिक्खेआ ते ना उत्थै विश्राम कीता, देवते परीक्षा लै दे हे। देवतें आखेआ, "एह् बंदा पास ऐ, एह् बंदा राम दा कार्य करी सकदा, एह् बंदा सीता दी खोज करी सकदा।" जिस बंदे दे अंदर ना लुब्भ ऐ ते ना गै श्रद्धा, चाह् ते में गुरु दा कम्म करना, चाह् ना हनुमान अंदर, तां गै निं बैठा हा। ते जे कोई होंदा साढ़े जेहा, सोचदा केह्ड़ा राम दिक्खा दा, केह्ड़ा कोई दिक्खा दा समुंदरा दे बिच, कोई अज्जा दी रात सेई लैना ऐ। ना, ना, गुरु दियां ते भगवान दियां लक्खां अक्खां होंदियां। तुस 300 मील दूर बेहियै कम्म करा दे ओ, गुरु गी पता कि ओह् कम्म करा दा। मत सोचेओ कि नेईं। जि'यां सनांदे ना, कोई गुरु ते ओह्दे दो चेले। सुनेओ गल्ल, ध्रोइयै सुनेओ। मी ना तुसें नरका च जान देना ते ना मी तुसें गी थुआड़ा मनुक्ख जन्म बर्बाद करन देना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। बाणी आखदी ऐ, गुरु दे सिक्ख कोलों लेखा मंगना धर्मराज दा कम्म नहीं। जेह्ड़ा गुरु दा शिष्य होवे, धर्मराज दी भी जुर्रत नहीं कि ओह्दे कोलों लेखा मंगे। बाणी आखदा। तो कोई गुरु दे दो चेले हे। गुरु ने सोचेआ, चलो थोड़ी जेही परीक्षा लैचे, 10-20 साल मेरे कोल रेह् न, हून इ'नेंगी चैक करचै भला पास होंदे कि फेल होंदे। भाई, साढ़ा पढ़ा दे आं ते जे पेपर गै नेईं होन साला बाद, ते साढ़ा पढ़ने दा फायदा केह् ऐ? ठीक ऐ कि नेईं? हून बच्चा पढ़ा दा ते ओह्दे पेपर गै नेईं होए, मतेहान गै नेईं, ते ओह्दा पढ़ाई किस लेखे? मतेहान बी जरूर चाहिदा। इ'यां गुरु ने मतेहान लेआ ते 20-20 साल होई गे इ'नेंगी मेरे कोल औंदे, चलो चैक करचै, पास किन्ने न ते फेल किन्ने न। ते गुरु महाराज ने आखेआ, "भाई, एह् लैओ, एह् कुक्कड़ लेई जाओ ते ऐसी जगह एह्दी मुंडी मरोड़ेओ जित्थै कोई तुसेंगी दिक्खा दा नेईं। कबूतर लाई लैओ, ऐसी जगह एह्दी मुंडी मरोड़ेओ जित्थै कोई तुसेंगी दिक्खा दा नेईं होऐ।" ते जेह्ड़े हे ना नकम्मे ते चलाक, ओह् बल्ले दी डोल बाथरूम च बड़े। बल्ले दी डोल बाथरूम च बड़े, दिक्खेआ कोई दिक्खा दा ते है नहीं, फटोफट मुंडी मरोड़ियै गुरु कोल आए। आखन लगे, "गुरु जी, कोई नहीं दिक्खा दा।" इक कोई विवेकानंद आंगर, इक कोई पूरा चेला आया गुरु कोल। ओह् सारी पृथ्वी पर फिरेआ, पूरी धरती पर फिरेआ, ते जि'यै नेहा कबूतर लेइयै गेआ, उ'ऐ नेहा लेइयै बापस गुरु कोल आई गेआ। गुरु ने आखेआ, "सना।" आखन लगा, "गुरु जी, कोई ऐसी जगह नहीं लब्भी जित्थै रब नहीं है, जित्थै सतगुरु नहीं है। तुसें ते आखेआ जित्थै कोई नहीं दिक्खा दा होऐ, ते महाराज जी, रब ते हर जगह, ओह् ते हर जगह दिक्खा दा ऐ। इस करियै मिगी महाराज कोई ऐसा बेचना लब्भा गै नहीं, मिगी कोई ऐसा एकांत लब्भा गै नहीं कि जित्थै गुरु जी तुस नहीं दिक्खा दे।" ते उन्नै आखेआ, "एह् पास होए, एह् पास ही।" ते जेह्ड़े बाथरूम च मरोड़ियै आई गे, उ'नें आखेआ, "ओ नलायको, तुस जि'यै नेह् रेह्, जि'यै नेह् नेईं रेह्।" उत्थै नहीं आया रब। कुत्थै? रब कु'नें मिलेआ अज्ज तक? कु'नें मिलेआ रब? रब उ'नें कुत्तें गी मिलेआ जेह्ड़े सिर पानी पाइयै लगे, सिर पानी पाइयै। ते जेह्ड़े इद्धरा सप्पा दे, उद्धर सप्पा दे, उद्धर सप्पा, उं'दे अल दिक्खी ते हास्सा औंदा महाराज जी। में हस्सना होन्ना, भी दस इं'दा केह् बनग बेचारे गरीबें दा। एह् केह् निं करा दे भला इत्थै? तां गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "1.25 लाख से एक लड़ाऊं, तब गुरु गोबिंद सिंह कहाऊं।" एह् 40 नहीं है, एह् 1.25 लक्ख कन्नै इक मुकाबला करना। विश्वासी, दृढ़ विश्वास। ते तुलसीदास ने रामायण च आखे दा, उसी मिलदा रब, "मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, ते पांचम वचन वेद प्रकाशा।" श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। तुलसीदास आखा दे, जिदा दृढ़ विश्वास है, वो राम गी पाई लैंदा। दृढ़ विश्वास, दृढ़ विश्वास लेइयै आओ, दृढ़ विश्वास लेइयै आओ कि माता दा जग चला दा, माता रानी इत्थै हजारें अक्खें कन्नै सानू दिक्खा दी। अस सावधान होई जाचै। दृढ़ विश्वास। नीवां लोकें चरण ते नीवियां नू राम मिले। नीवां लोकें चरण ते नीवियां नू राम मिले। नीवां लोकें चरण ते नीवियां नू राम मिले। नीवां होके चल ते नीवियां नू राम मिले। नीवां होया प्रहलाद बेचारा। नीवां होया प्रहलाद आखा दा, "में भगवान दा नांऽ लै दा, कुसै गी कक्ख निं आखा दा, फिर मेरे सारे दुश्मन होई गे। में कुसै गी कक्ख निं आखा दा, भगवान दा नांऽ लै दा।" पर प्रहलाद ने जन जन च भक्ति दा बीऽ पाया। जन जन। क्यों? कि विश्वास। नीवां होया ध्रुव बचैरा। नीवां होया ध्रुव बचैरा। नीवां होया ध्रुव बचैरा। नीवां होया ध्रुव बचैरा। बोलो शंकर भगवान की जय। बड़ा सुंदर ऐ। एह् कुड़ी बस्ती दी आखन लगी, "महाराज जी, में कोई सेवा करनी ऐ, में केह् सेवा करां? जे में अपनी मर्जी कन्नै कीती ते खरे ओह् कबूल निं होग। में आलू लेई जन्ना।" में आखेआ, "बच्चू, आलू हैन इत्थै, तू सब्जी लेई।" पुच्छना अच्छी गल्ल ऐ। चलो, जो उसी जुड़ेआ बेचारी गी, 10 रपेऽ जुड़े, 20 रपेऽ जुड़े, 50 रपेऽ जुड़े, लेकिन लेखे लाओ, लेखे लाओ, अपनी सेवा गी लेखे लाओ। अपनी सेवा गी नेईं पता लगदा सानू। गुरु बैठे दा 24 घैंटे, गुरु गी पुच्छो, "गुरु जी, केह् सेवा करनी ऐ?" आपे गुरु दसदा भी इद्धर ब्हारी मारो, आपे गुरु दसदा भी इद्धर गद्दे पाओ, आपे गुरु दसदा भी इद्धर चुन्नियां लाओ, आपे गुरु दसदा इद्धर झंडे लाओ। नेईं, अपना दमाग गुरु गी पुच्छो। पुच्छियै करना 100 च 100 बटा फायदा। ते जे उ'ऐ स्हाब होई गेआ, पुच्छना बी ऐ ते करना बी है निं। हैं, पुच्छना बी ऐ ते करना बी है निं। जि'यां कुसै दे घर कोई गेआ परौह्ना ते दोह्ती ही पखंडी, दोह्ती पखंडी ही, परौह्ना चली गेआ ते घर आह्ली आखन लगी, "एह् बुआ कुत्थूं आई गेई? हून सौना हा ते एह् कुत्थूं आई गेई सौने दे टैम? कड्ढ इसी कुसै चाल्ली।" ते घर आह्ला गेआ, आखन लगा, "महाराज जी, चाह् पीगे ओ, दुद्ध ऐ।" ते परौह्ना आखन लगा, "यार, जे दुद्ध ऐ ते फिर चाह् दी केह् जरूरत ऐ? ठीक ऐ नी, दुद्ध पलाई ओड़ो।" ते पलैना ते कुछ बी निं ही, दोए नकम्मे हे। चली गेआ। फिर 10 मिंट बाद आई गेआ। ओह् सोचा दा, "चाह् आवा दा होना दुद्ध।" आखन लगा, "महाराज, मेहीं दा दुद्ध पीगे ओ जां गवा दा पीगे ओ?" हैं? अजें बनेआ निं दुद्ध, गर्म निं होआ, 10 मिंट होई गे। आखन लगा, "में सोचेआ, चलो, पुच्छी लैन्ना, मंझ दा पीगे ओ जां गवा दा?" उन्नै आखेआ, "यार, इ'यां कर तूं, गवा दा है ते गवा दा लेई आ।" अच्छा, दोए नकम्मे। 10-15 मिंट होए ते फिर आई आखेआ, "महाराज, काली गवा दा पीगे जां लाल गवा दा?" दिक्ख, कि'यां हस्सा दे न, सारे इ'यै जेहा कम्म करदे न। तां गै निं मजा आंदा। एह् बी इ'यां करदे न, रिश्तेदारें गी इ'यां कढदे न अंदरा। अस नमें शैह्र जाना हा, तुसें फिर इत्थै बवो, पता बी असें नमें शैह्र जाना, आपे नट्ठी जंदे। ओह् आखन लगा, "यार, जेह्ड़ी बी गवा दा है ते लेई आनो।" फिर 15 मिंट होए, फिर आई आखन लगा, "महाराज, सवेरे आह्ला पीगे जां शामी आह्ला?" महाराज, दिक्खो स्हाब, पलैना गै निं। तो साढ़े कालू शास्त्री जी, मी मेरा कालू गी कुसै ने हार पाया होना, उन्नै खरा कीता, उन्नै गुरु महाराज गी पाई ओड़ेआ। तो दिक्खो, जि'यां पिछली साल जेह्ड़ा संत औना ते जगत्तर होने अंदरा हार कड्ढने ते सारे दे सुट्टदे जाने, उ'ऐ केह्ड़े 7 दिन। ते इक दिन इक संत बोलेआ, आखेआ, "यार, किन्ने सालें दे न एह्?" इस बारी तां कबूतर नमें लेआंदे न। तो मैं सना दा हा, जे तू पढ़दा ना साढ़ी मां, जे तू पढ़दा ना साढ़ी मां, असां रुल जाना सी। हाय हाय, वाह। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू पढ़दा ना साढ़ी मां, जे तू पढ़दा ना साढ़ी मां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। साढ़ी एह् देवी जेह्ड़ी अग्गें नच्चा दी ना, सत्तो आह्ली, सत्तो आह्ली। सवेरे भी आखा दी ही, "महाराज जी, मेरे कोला गल्ल खड़का दी ऐ।" पुच्छां? महां, पुच्छो। थल्लै कर, थल्लै कर फोन, पूरा कवर नहीं कर रहा, इधर कर पहले। और थल्लै। आखन लगी, "महाराज, मेरे मना च गल्ल खड़का दी ऐ।" लास्ट नहीं लैना, एंड नहीं लैना। एह् इधर रख, ऊपर कर, थोड़ा ऊपर कर। ते इस बारी तुस महंत बनियै पैह्ली बारी सत्तो आह्ले आइयै, मिगी बाजे लेइयै औना। ते मेरा बल्ले बल्ले लैने लोक। महंत बनेआ ऐ। मेरा मन करै मैं ढोल बाजे लेइयै आवां। पूरा नहीं लैना होंदा, पूरे ते महाराज जी, तुसें इतराज नहीं, मैं ढोल लेई आना। मैं आखेआ, दो त्रै दिन ठैहरी जा। ते महाराज ने भाई, मिगी केह् लोड़ ऐ थोह्ड़ी, एह् तेरे मना च गल्ल खड़का दी ऐ। दिक्खो, मैं इसी सिद्धी गल्ल समझदा, पर सोच विचार ते किन्ना उच्चा ऐ कि मेरा गुरु महंत बनेआ, मी ढोल लेइयै औना, इत्थै ढोल बजांदे औना। एह् लोक औंदे न, एह् साढ़े पोतरू होआ, एह् होआ, पर मेरा मन करा दा गुरु महाराज महंत बनियै पैह्ली बारी जग एह् करन लगे न मंदी च, ते मी ढोल लेआने। मैं आखेआ, बड़ी बड्डी सोच ऐ, प्रणाम ऐ तुगी बड़ी। प्रणाम। जिदा गुरु कन्नै इन्ना प्रेम ऐ, इन्नी श्रद्धा, इन्ना चाऽ। महाराज जी, चाऽ नहीं ऐ। एह् ते फर्स्ट दी फर्स्ट आई। हां? मैं आखेआ, मिगी कोई इतराज नहीं, तुस ढोल बजाओ, बाजे बजाओ, तुस हाथी करो, घोड़े करो, मिगी केह् इतराज ऐ? पर एह्दे नां दी इक ताड़ी मारो। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ऐ। त्रै दिन दी संगत नच्ची दी ऐ। मैं तुसें गी दिक्खियै बड़ा खुश होना। कैली कि 20 साल दा दिक्खा दा, तुस सत्संग सुनदे ओ, सेवा करदे ओ, 20 साल दा थुआड़े च इक भी नहीं मरेआ, सब जींदे। क्योंकि तुस सत्संग सुनदे, तुसें दिक्खियै खुश होआ। मी ते थुआड़ा चेहरा दिक्खियै खुश होआ, क्योंकि थुआड़ा चेहरा इ'यां रौनक ऐ थुआड़े चेहरे च। कैली तुसें चाऽ कि माता रानी दा जगराता चला दा। मी थुआढ़े अल खुश होआ दा, तुस पता निं मेरे अल की होआ दे ओ। ताली, इतना ताली घट्ट बज्जी ऐ। इस बात दा पता नहीं। खुश हो ना? हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने रोवे शाम नच्चना पैंदा ए। सामने रोवे शाम नच्चना पैंदा तो महाराज जी, थोड़ा जेहा मैं दिक्खा दा, थुआड़े सारें दे चेहरे ते बगैर खादे बी तुस इ'यां गुलाब दे फुल्लां आंगर खिले दे। सच्च आखा ना, जि'यां गुलाब दा फुल्ल खिले दा होंदा ना, इ'यां थुआड़े चेहरे खिले दे। कैली कि तुसें चाऽ महामाई दे जग, माता दे झंडे झुला दे। दिक्खो, झंडे नैया दे झुलन लगी पे न। जगदम्बा मां दा आशीर्वाद असें सारे मिलियै लैना। हे मां, अस सारे गै तेरे बच्चे आं। तू आना ऐ गरीबें दे घर, इस गरीब आश्रम दे विच आना मां, आशीर्वाद देना ऐ। सारे दा कल्याण करना। हनुमान जिसले समुंदर पार कीता, महाराज जी, राती मौके, राती गे हनुमान। जिसले लंका च प्रवेश करन लगे, इक लंकनी नां दी राक्षसनी, लंकनी, राती दे 12 बजे भी जागा दी। दिक्खो रावण दी प्रशासन किन्ना सख्त है। रावण दा प्रशासन किन्ना सख्त है। राती 12 बजे सारे सुत्ते दे होंदे। हनुमान ने सोचेआ, 12 बजे प्रवेश करना अंदर लंका दे। महाराज जी, लंकनी पैरा देआ दी। लंकनी जिसदी कुल देवी ही लंका दी, स्थान देवता है जेह्ड़ा। आखन लगी, "ओ बानर, कुत्थै जा दा? चोरा, कुत्थै जा दा?" अ'ऊं मान र्हान होई गेआ कि जनानी रातीं दे 12 बजे बी जागा दी। रावण दी चेली ही ना, रावण दी चेली सख्त हनुमान मच्छर बनियै जा दे। मच्छरा जिन्ने बने, फिर भी पहचानी नहीं। हनुमान ने आखेआ, "तू मिगी चोर आखा दी? मी ते राम दा सेवक आं, मी ते राम दा भगत आं, मी ते राम दा सेवक आं, तू मिगी चोर आखा दी?" चोर ते रावण ऐ, जेह्ड़ा सीता गी चोरी करियै लेई आया। चोर ते ओह् ऐ, चोर तू मिगी आखा दी। आखा दी, "मिगी पुच्छे बगैर कोई अंदर नहीं एंटर होई सकदा, क्योंकि मैं लंका दी स्थान देवता आं, कुल देवी आं। कोई दरवाजा।" हनुमान ने आखेआ, "तू जा, अपने रस्ते जा, भजन कर जाइयै, भी जा, कम्म जान दे।" नेईं मन्नी। हनुमान ने इक थप्पड़ मारेआ। आखा दी, "मैं ते लंका विच कुसै गी प्रवेश गै नहीं करन दिंदी। मिगी पुच्छे बगैरा कोई दुश्मन लंका दे विच प्रवेश नहीं करी सकदा। ते तू कौन जा दा मिगी पुच्छे बगैर? तू ते मेरा आहार आ।" हनुमान ने इक चंड मारी, धफ्फड़, लहू बगी। जियां धफ्फड़ बज्जा ना हनुमान दा, लंकनी गी बुद्धि ठीक होई, पाप खत्म होई। राम दे भगत दे दर्शन करियै, राम दे भगत दा धफ्फड़ खाइयै लंकनी आखन लगी, "तुस रामदूत हनुमान नहीं ओ?" उन्नै आखेआ, "हून पहचानी, ते पैह्लें की नहीं पहचानेआ? धफ्फड़ खाइयै पहचानी, पैह्लें की नहीं पहचानेआ?" आखन लगे, "महाराज, पैह्लें मेरे अंदर पाप बड़े हे। पापी बंदा ना गुरु गी पहचानी सकदा ते ना रब गी पहचानी सकदा, ना भगतें गी, ना संतें गी। जिन्ना चिर बंदे दे पाप होंदे, ना भगतें गी पहचानदा, ना गुरु गी, ना रब गी, ना संतें गी। पैह्लें भी पापन हा। हे हनुमान जी, तुस रामदूत ओ, राम भगत ओ, थुआड़े दर्शन करियै, थुआड़ा धफ्फड़ खाइयै मेरे पाप खत्म होई गे। हिरदा साफ होई गेआ, निर्मल होई गेआ, तां मिगी पता लग्गा कि तुस ते रामदूत हनुमान ते नहीं।" उन्नै आखेआ, "हून रावण दी मौत निश्चत ऐ, हून रावण दा विनाश जेह्ड़ा 100% ऐ। हून लंका च इक बी नहीं बचने आह्ला, स्वाहा विभीषण दे।" हनुमान ने आखेआ, "माता, इन्ना कुछ तू कि'यां जाननी ऐ?" आखन लगी, "मैं लंका दी कुल देवी आं, स्थान देवता आं।" जियां बी जय नहीं बोलदा, "स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय।" स्थान देवता ते ग्राम देवता ते कुल देवता, ते बंदे दे कन्नै चिपके दे होंदे। इंदे कोल कोई कम्म बंदा चोरी नहीं करी सकदा। जेह्ड़ा इत्थूं दा देवता होग, ओह् स्थान, जेह्ड़ा इस ग्रां दा देवता होग, ओह् ग्रां। उन्नै आखेआ, "जिसलै मिगी कि'यां पता कि हून रावण दा विनाश ऐ?" कि जिसलै में, अज्जा दी नहीं, जिसलै रावण तपस्या करा दा हा ना, ते रावण गी वरदान देने लेई भगवान ब्रह्मा आए हे। ते रावण ने उसलै मंगेआ हा कि दुनिया दा सब तों अमीर बंदा मी बनां, दुनिया दा सब तों विद्वान मी बनां, दुनिया दा सब तों जोर आह्ला बंदा मी बनां। केह् मंगना? एह् थोड़ी मंगना चाहिदा। अमीर बी ऐ ही रावण। अमीर ऐ। इक बारी रावण दे जेह्ड़े मंत्री ही ना, उ'नें रावण कन्नै चुगली लाई, "महाराज जी, सारी लंका बिच थुआड़ा नाम, सारी लंका जपदी, रावण, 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 रावण जपदे, ते थुआड़ा भ्रा विभीषण जेह्ड़ा, उन्न सारियें कंधें उप्पर राम राम लखोआए दा, पूरियें कंधें उप्पर राम राम लखोए दा, ओह् राम राम जपदा। थुआड़ा भ्रा गै निं थुआड़े आखे लग्गा दा, ते तुस महाराज बाकी लोकें गी आखदे ओ मेरा नाम जपो। थुआड़े भ्रा ने कंधें उप्पर राम लखाए दा, तुलसी दे बूटे बेह्ड़े लाए दे, कंधें पर शंख, चक्कर, पद्म दे निशान।" रावण ने आखेआ, "बुलाओ विभीषण गी, अभी ओह्दा कम्म तमाम करी ओड़ियो।" विभीषण भगत, विभीषण कौन है? संत, इक नंबर दा संत, इक नंबर दा साधु। साधु जेह्ड़ा होंदा ना, जिस स्थिति च मर्जी होग, सज्जनो, ओह् चिक्कड़ा बिच बी कमला दे फुल्ल आंगर निकलदा, ओह्दे पर कोई असर नहीं। ओह् अपना रंग जेह्ड़ा दुनिया पर छोड़दा गै छोड़दा। जिसलै विभीषण गी बुलाया रावण ने सभा दे विच, ते रावण ने आखेआ, "विभीषण, ओह् केह् आखा दे न मेरे मंत्री? आखा दे तू राम राम जपना ना, मेरे दुश्मना दा नां। तू कंधें पर राम राम लखाए दा, बेह्ड़े तुलसी दे पौधे लाए दे, ते सच्च आखा दे न?" उन्नै आखेआ, "भैया, बड्डा भ्रा मां प्यो दे बराबर होंदा, बड्डा भ्रा गुरु दे बराबर।" दिक्खो विभीषण, रावण ते मूर्ख, विभीषण दिक्खो, आखा बड्डा भ्रा गुरु होंदा, ते बड्डे भ्रा कोलू बड्डा भगवान कौन होंदा? रावण आखेआ, "गल्ल ते स्हेई ऐ।" ते फिर उन्नै आखेआ, "भैया, एह् सारे मूर्ख न जेह्ड़े तेरे कोल चापलूस बंदे न। मी केह् जपना होन्ना? रा, रा कन्नै बड्डे भ्रा दा नां रावण, ते म कन्नै मेरी बड्डी भरजाई मां दे बराबर मंदोदरी। मी ते रावण मंदोदरी दा नाम जपना होन्ना, अपने बड्डे भ्रा दा ते भरजाई दा।" रावण बड़ा खुश होआ, हवा दड़ाका मारी हस्सेआ, विभीषण गी चुक्केआ ते गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "इन्ना प्रेम करना बड्डे भ्रा कन्नै।" राम राम जपदा हा, लेकिन जुक्ति कन्नै रावण गी बी बस च करी लेआ, नीति कन्नै। राम जपना, नानक राम मैने रावण, ते म मैने मंदोदरी। मंदोदरी रावण दी घर आह्ली, बड्डा भ्रा ते बड्डी भरजाई जेह्ड़ी, ओह् मां प्यो दे बराबर होंदे, ओह् भगवान दे बराबर होंदे। रावण आखदा, "वाह, एह् बेवकूफ ना सारे जेह्ड़े तेरी चुगली ला दे।" ते जपदा होआ राम भी नहीं। अच्छा, भी सुनेआ कि कंधें पर सारे राम राम लखाए दा। भैया, तेरा ते नां ते भरजाई दा नां। आखदा, "ओह् भी अच्छा।" ते मी सुनेआ तू तुलसी दे पौधे भी लाए दे। आखदा, "भैया, तुलसी दे पौधे इस करियै लाए दे, शंख चक्र पद्मधारी चक्र दे निशान इस करियै लाए दे कि विभीषण जेह्ड़ा ना, नरसिंह भगवान दी मूर्ति घर रखी, जिन्न हिरण्याक्ष गी मारेआ।" रावण चोर। रावण इक बारी चोरी करदा, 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 करदा कुतै राक्षसें दे रूप च चली गेई। उत्थूं नरसिंह भगवान दी मूर्ति चोरी करियै लेई आए। चोर ते है ना, ओह्दा कम्म गै चोरियां करना। चोरी कीती होनी कुसै दे घर ते नरसिंह भगवान दी मूर्ति चोरी करियै लेई आए। हून रावण दी लंका च गवां बढोंदियां हियां, रावण दी लंका च शराब बढोंदी ही, ते नरसिंह भगवान ते बड़े क्रोधी देवता न। जि'यां रावण ने नरसिंह भगवान चोरी करियै लेआंदा ना लंका च, इ'यां लंका च अग्ग लग्गना शुरू होई गेई। अपशकुन होन लगी पे, अपराध होन लगी पे। रावण ने सोचेआ कि कारण केह् ऐ, लंका दे बिच इन्नियां घटनां कि'यां होआ दियां? केह् कारण ऐ? दिक्खेआ, नरसिंह भगवान दी मूर्ति ऐ। उस्सै मौके रावण ने भविष्य, उन्न आखेआ, जे कोई पूजा करे नरसिंह भगवान दी, ते फिर जाइयै तेरी लंका सुखी रेही सकदी ऐ, नेईं ते लंका खत्म। ते उसलै रावण ने विभीषण गी आखेआ, यार, तू पूजा करी लै। ते जित्थै नरसिंह भगवान दी मूर्ति होग, उत्थै शंख चक्कर दे नशान बी होने, उत्थै तुलसी बी होनी, क्योंकि भगवान दे 24 अवतार न। नेईं ते रावण दे राज बिच कोई तुलसी लाई आए, कोई कंधा पर राम लिखी आए। तां करियै विभीषण जित्थै रौंह्दा हा, सारियें कंधें उप्पर राम राम लखोए दा होंदा हा। विभीषण गी कोई कुछ नहीं आखी सकदा। क्यों? विभीषण भगवान दी पूजा करदा हा, नरसिंह भगवान दी। रावण ने आखेआ, "चल तू पूजा करी ओड़ा कर, लंका बिच सुख शांति बनी रौह्ग।" ते सज्जनो, पूजा भी कीती ते रब भी पाई लेआ, रब भी पाई लेआ। ते उ'नें पापियें च भी रेहा। इस करियै भी तां तुसें आखना, अपना जीवन सवारो बंधुओ, जीवन सवारो। समें दा कोई भरोसा नहीं। समां बड़ी तेजी दे विच जा रहा है, बाकी कुछ नहीं है। अपना जीवन सवारो, लोक बनाओ ते परलोक बनाओ। जि'यां बनदा इ'यां बनाओ। संतें दी गल्ल मन्नियै चलो, संतें दी आज्ञा दा पालन करो, अपना लोक परलोक दोए बनाई लैओ। इ'यै संत आखा दे न, होर संतें केह् आखना? तो कल साढ़े बिच खेमराज शास्त्री जी जितवाल सांबे दे आवा दे न सत्संग करने लेई। खेमराज शास्त्री बड़े अच्छे भजन, बड़े अच्छे कथा करदे न। कल अस उं'दा भी आशीर्वाद लैगे, उं'दे कोल भी कुछ सुनगे। ते तुसें अपने कन्नै कन्नै 10-10 बंदे होर लेइयै औने गल्ल। कोलू ऑटो करी लैना ते बालियै लेई जानियां, जिन्नियां बुड्ढियां हैन सब लेइयै, बमार, दूए त्रिये सब। एह् 9 दिन ज्हाज बने दा, बेही जाओ ज्हाजै च। हून थोह्ड़ी जेही सूचना सुन लैओ, फिर आरती करचै। हां, मेरे कोल सूचना आई ऐ, दानी बंदे दी सूचना, जि'नें अज्ज सेवा दित्ती ऐ इस जग च। सोमा देवी, गोरख नगर, जम्मू, 5100 रपेऽ। एह् जग लग्गे, पैसे नहीं होंदे, जग इ'यां होंदा। एह् बी सेवा। सुनीता देवी, जीवन नगर, जम्मू, 5100 रपेऽ। एह् जम्मू दा आया पैसा। जगत्तर सिंह गुआना, 5100 रपेऽ। साढ़े सत्संग दा सेवादार जगत्तर सिंह। जगदीश राज पूरो भाना, 5100 रपेऽ, साढ़े सत्संग दे सेवादार। सुभाष सिंह सतराइये, 5100 रपेऽ, एह् बी सत्संग दे सेवादार। एह् सेवादार न साढ़ा। सतपाल सिंह मास्टर, पुराना पिंड, 5100 रपेऽ। साढ़े मास्टर जी बहुत सेवा करा दे न, सेवा भी करा दे न और शरीर कन्नै भी करा दे न ते दान करियै भी उ'नें 5100 रपेऽ दित्ते साढ़े पराने पिंडा दे। सतपाल सिंह जी। सेसा चौधरी टेंट वाला 500 रपेआ उ'नें दान कीता, उं'दे नाम दी ताड़ी मारो। साढ़े कर्ण सिंह सतराइयां 500 रपेआ उ'नें बी जग्गे दे विच दान कीता, उं'दे नाम दी ताड़ी लाओ। किस्सी विधिपुर साढ़े साईं लाला जी दे सुपुत्र, साढ़े साईं लाला जी भी इत्थे सेवादार हैं, उं'दे पुत्र भी सेवादार हैं। 2100 रपेआ उ'नें दान कीता। साढ़े सामू कोरो टांडा, ओह् भी साढ़ा इत्थे सेवादार ऐ, 1000 रपेआ उ'नें भी दान कीता। बाकी जेह्ड़े अज्ज आए न, ओह् तुसें कल दसगे, कल आह्ला। तो लंगर दी सेवा जेह्ड़ी अज्ज ऐ, ओह् साढ़े प्रकाश सिंह दुआना टिब्बा, अज्ज तू साल दो साल पैह्ले स्वर्गवास होई गे हे। ओह् अपने जींदे भी लंगर करदे हे हर साल। अज्ज उं'दी धर्म पत्नी आई दी ऐ, ओह् अज्जा दे नहीं, काफी चिरा दे करा दे न, उं'दे नां दी ज्यादा ताड़ी मारो। ते थुआड़ी ताड़ी जेह्ड़ी स्वर्ग दे विच जाए ते प्रकाश सिंह दी आत्मा नूं शांति मिले। अज्ज दा एह् लंगर है। अच्छा, चलो। बाकी जेह्ड़ा तुसें कल दसदे जागे, जेह्ड़ी भी कोई सूचना होग। फिर साढ़े रामकृष्ण महंत परमंडल दे बड़े अच्छे सत्संग करदे न। परसों ओह् भी आवा दे न, अस उं'दे अग्गें भी प्रार्थना, ओह् वैसे उ'आं धूना तपा दे न, महा महाराज 2 घैंटे लेई धूना छोड़ियै आएओ, क्योंकि मियें गोडे भेजे हे, क्योंकि मते साधु नरातें च धूने तपदे न। मैं हून हफ्ता पैह्ले गोडे भेजे सारे साधुएं गी। चलो, इ'यै सेवा गै सेही, अस केह् देई सकने आं, गोडे गै देई सकने आं। बार्डरा पर रौह्ने, जिसलै बी साधु समाज च जन्ना ते आखदे, "महाराज जी, तुस बार्डरा पर रौंह्दे ओ, इक सेवा करगे ओ।" में आखेआ कि गोडे दी सेवा, महां, ओह् करी ओड़ा करना। तो इस करियै वैसे धूना तपा दे न, महां, महाराज, 2 घैंटे लेई धूना छोड़ियै, क्योंकि साधु लोक होंदे न, विरक्त साधु होंदे न, बड़ा अच्छा सत्संग करदे न डोगरी दे विच। उं'दे गुरु जी ने भी 2 साल पैह्ले उ'नें मनती दित्ती ही। बड़ा अच्छे संत न, बहुत बढ़िया संत न। तो परसों उं'दा भी सुनगे, रोज संतें दे प्रवचन। अग्गें अग्गें दिक्खो माता रानी केह् लीला करदी ऐ। जो जो माता सानू आदेश दिंदी जाग, उस माता रानी दी आज्ञा दा अस पालन करदे जागे। ते जो कुछ होआ दा माता दे आदेश कन्नै होआ दा। मी ते जो माता आदेश करदी ऐ, उ'ऐ करना होंदा। ते चलो, मिगी ते माता लभदी ऐ, आदेश दिंदी ऐ, ते मी सवेरे ओह् करी लेई पौंदा। तुस चलो, जो गुरु आदेश दिंदा, ओह् करी ओड़ा करो। कनैक्शन उत्थै गै चली जाना। बाकी एह् जेह्ड़ी गद्दी ऐ, एह् गद्दी साढ़ी रामानंद दी गद्दी, गुरु रामानंद दी संप्रदाय दे अस वैष्णव वैरागी साधु जिन्ने चेले न इत्थे, उ'नेंगी कोई कल गी पुच्छी ओड़े भई थुआड़ा केह् संप्रदाय ऐ, ते तुस दस्सने जोगे ओ कि अस रामानंदी संप्रदाय दे लोक आं और अस वैष्णव वैरागी साधु आं। और रामानंद गुरु जेह्ड़े राम दे अवतार, कबीर उं'दा चेला हा, रविदास उं'दा चेला हा, राजा पीपा उं'दा चेला हा, धन्ना जट्ट उं'दा चेला हा, सेन नाई उं'दा चेला हा। जिनें भी परमात्मा पाए दा, सारे गुरु रामानंद दे शिष्य हे। अस भी गुरु रामानंद दे शिष्य हे। साढ़ी केह्ड़ी संप्रदाय ऐ? गुरु रामानंद संप्रदाय, वैष्णो वैरागी। तो इस करियै दिक्खो, कनैक्शन साढ़ा कुत्थै जा दा पिच्छें। इसदा मतलब कबीर, रविदास, धन्ना जट्ट साढ़े गुरु भाई, जि'नें भगवान पाए। जेह्ड़ा मंत्र उं'दे कोल, ओह् मंत्र साढ़े कोल, गुरु रामानंद कोल चले। तो इस करियै जि'यां साढ़े इ'यां पुछदे नी, "तुस केह्ड़ी जाति दे ओ?" इ'यां साढ़े साधु समाज बिच एह् पुच्छेआ जंदा कि तुस किस संप्रदाय कन्नै जुड़े दे ओ? ते सानू फखर होना चाहिदा कि अस गुरु रामानंद संप्रदाय, कि जि'नें एड्डे एड्डे महापुरुष त्यार कीते हे, उस गुरु दे अस शिष्य। कनैक्शन पिच्छू चला दा, पिच्छू चलदा आवा। इ'यां गै में तुसें तां दस्सेआ कि मिगी जो माता रानी देश करदी ऐ सवेरे, में ओह् करना, तुसें जो गुरु देश करदा, तुसें गुरु दी करना, कनैक्शन पिच्छू चला दा। तो आओ, अज्ज दा सत्संग इत्थै विराम। हून अज्ज लंगर प्रसाद साढ़े प्रकाश सिंह हुंदा ऐ, जि'नें बरत रक्खे दा उं'दे लेई लंगर प्रसाद ऐ। ते जिं'दा बरत ऐ उं'दे लेई फलोहार बनाया जा सकदा, क्योंकि नवरात्रे चला दे न, फलोहार दा रोज न। मेरी प्रार्थना ऐ, माता रानी दा भंडारा चला दा, माता रानी दा जग चला दा, इन्ने दिन तुसें संटबरी इत्थै गै प्रसाद पाना, मां दा प्रसाद। संटबरी तुसें सारा दिन प्रसाद चलदा। में एह् आखे दा कि सारा दिन कोई भी जिसले बंदा आंदा, उसी उसले लंगर खलाया जाए, क्योंकि 9 दिन माता रानी मौका दिंदी ऐ। चलो, इस्सै ब्हाने सेवा होई जाए। तो सवेरे तुसें पता, जि'नें पूजा च बौह्ना, 8:30 बजे कोला लेइयै ते 12:30 बजे सिद्धा पूजा होंदी। जि'नें जि'नें सवेरे पूजा च औना, पुज्जी आएओ मेरे कन्नै। ओह्दे बाद च लंगर प्रसाद होंदा। सवेरे बी असें लंगर बनाए दा होंदा, सारी जेह्ड़े सेवादार, जिन्नी संगत इत्थै होंदी ऐ, 12:30 तो 1 बजे सिद्धा लंगर होंदा, जिं'दा फलोहार, उं'दे लेई फलोहार बनाए दा होंदा, और जि'नें लंगर खाना, उं'दे लेई लंगर 12 तो 1 बजे सिद्धा बी इक लंगर होंदा। ओह्दे बाद फिर अस 1 बजे संतें दे प्रवचन, कथा सुननी होंदी ऐ, फिर अस थोह्ड़ा चिर लंगर बंद करी ओड़ने आं, फिर कथा सुनो, फिर आरती दे बाद दोबारा लंगर होंदा। इस करियै तुसें, शुक्र ऐ मालका ने, प्रभु ने टैम दित्ता ऐ ते ब्हाने कन्नै सेवा होई जा दी साढ़ी सत्संग दी, कथा दी। होर केह् लेइयै जाना? खाली बंदा आया ते खाली बंदे ने इस संसार च जाना। जो कुछ लेआ इत्थूं लेआ, जो कुछ देइयै गेआ इत्थूं देइयै गेआ। तो इस करियै में सना दा, में तां तुसें आखा ना, इ'यां गै तुस माता रानी कन्नै जुड़ी रवो, तुसें गी ना में नरक जान देना ते ना तुसें गी में जमदूतें दा सामना करन देना। तुस जिसलै आ गे ओ, तुसें गी भगवान दे पार्षद लैन आओ, शंख बजदे आओ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। शंख नगाड़े बजदे जागे, जिसलै दुनिया च जागे ओ, स्वर्गे दे विच जागे ओ। जे तुस, बुल्ले शाह ने आखेआ, "जेह्ड़ा साडे आखे लग्गे, ओनू स्वर्ग पजावांगे।" हैं? ते एह् गल्ल ऐ। हून तुसें इक भजन मिगी बड़ा शैल लगदा श्याम सुंदर हुंदा, इक टप्पा मी सुनना सिर्फ, ज्यादा नहीं, बाकी कल सुनगे। हरि का भजन कर, हरि है तुम्हारा। इक टप्पा सुनी लैने आं, फिर कन्नै कन्नै पंडित जी आरती त्यार कर लैंदे न। तो ओह्दे बाद फिर सारे प्रसाद पाइयै जाना। कोई गल्ल नहीं, एह् नहीं ब्हाने मारा करो, घर कम्म है, कुसै गी कोई कम्म नहीं, मैं दिक्खी लेदा। घर जाइयै सिर्फ बैड तोड़। मैं भी दिक्खी ले, ब्हाने सुनी सुनी हून मैं भी थक्की गेदा। कोई कम्म नहीं होंदा। घर जंदे बस बेह्ले गप्पां मार। सुनो भजन श्याम सुंदर हुंदा, इस भजन दे वर्ड बड़े अच्छे न। दो टप्पे सुनिए फिर आरती करें। श्री राधे, श्री राधे। वृंदावन बिहारी लाल की। आइए, भाव से हम लोग ठाकुर को पुकारें। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि का हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि के भजन बिन, हरि के, हरि के भजन बिन, हरि के भजन बिन नहीं गुजारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। ओ हरि के भजन बिन, हरि के भजन बिना, हरि के भजन बिना, हरि के भजन बिना, ओ नहीं गुजारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि नाम से तेरा काम बनेगा। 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 हरि नाम ही तेरे साथ चलेगा। हरि नाम